हेलो अस्सलाम वालेकुम मल्ला शरीफ साहब। जनाब सलमी साहब खुश आयो ख़ैरात भी ठीक आहे। ख़ैर अल्हम्दुलिल्लाह साईं। अर्ज़ु इहो हुयो त हीउ जेको सॼो मामिलो आहे देह बम्बई दौलतपुर नवां वली मोहम्मद में जेको एॾो वॾो साञो थियो आहे, 6 लाश भंड बिरादरीअ जा पियल आहिनि रोड ते, इन सॼे मामले जी सूरत हाल खे अव्हां कीअं ॾिसो था? बात पहिरियों मूंखे वॾो अफ़सोस आहे, तमामु घणो मां वॾी मज़म्मत कयां थो हिन जी। जी जी। ऐं भंड बिरादरी जा 5 गबरू नौजवान शहीद थी विया आहिनि। ॿियो अब्दुल मीर खोसवा जो वीचारो शहीद थी विया। जी जी। ऐं तमामु घणो अफ़सोस आहे। जी जी। हिननि जी जीते कपड़ू ऐं भेनरुनि ते छा असरु हूंदो। जी जी जी। ऐं गैरत ऐं ज़मीर जो तक़ाज़ो आहे जी। हर माण्हू मज़म्मत करणु खपे ऐं सोचणु खपे। जी जी जी। जी 14 साल जी हुकूमत मज़लूम गरीब सिंधी आवाम जे लाइ छा मिलियो आहे? हिनखे गरीबनि खे छा मिलियो आहे? रोटी कपिड़ा मकान ॾियण। भुट्टो साहब रूम हुयो क़ाइदे बाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो। जी। बाक़ी अमल त कोन पीपल पार्टी ते मुलाज़मत में जेको नौकिरी बि वठनि था त हुन में बि पैसो खपे। तव्हां जमाली ख़ानदान सां ज़िंदगी अर्पी आहे, मोरू शहर अंदरि सॼी ज़िंदगी सियासत में ॾिनी आहे। जी जी जी। ऐं रेस मुज़फ़र ख़ान जमाली साहब जा बि वेझा साथी रहिया आहियो। हींअर तव्हां पंजाब में आहियो। तव्हां हिन सॼी जेका मौजूदा पीपुल्स पार्टी जी हुकूमत आहे, तव्हां इन सॼी पीपुल्स पार्टी जी क़यादत खे हिन सॼे साञे खां पोइ जेके वरी मौजूदा ॿिया साञा थिया आहिनि माज़ीअ में, जेके हाणे थींदा रहिया आहिनि, नाज़िम जोकियो आहे, फ़हमीदा सियाल आहे, त अहिड़े नुक़्ते नज़र सां ॾिसो था? अमाल ते मूंखे त वॾो सोच आहे। ॾिसो त फ़हमीदा सियाल आहे, हुनखे बि MP मारियो आहे। उमर बाब आहे, हुनजो पीउ चाचो ॾाॾो सभु हुननि मारे छॾिया आहिनि। इहे सभु मतिलबु वरी हीअ जो हाणे पंहिंजो माण्हू वीचारा नौजवान गबरू शहीद थी विया आहिनि। खोसो वीचारो सूबेदार बि मारिजी वियो आहे। अॻे हिकिड़ो होॾनि चांडियो मारिजी वियो हो परते होॾा धारे में। बसि उहो बि बसि सभु मसइलो वॾो को माण्हुनि जे लाइ वॾो ॾचियो आहे। पीपल पार्टी वॾो ॾचियो आहे। अच्छा साईं, जेको हींअर उते धरणे ते मौजूदा सूरत हाल आहे ऐं ॿुधण में आयो आहे त गवर्नर राज लॻण जा इम्कान आहिनि, तव्हां इन नुक़्ते नज़र ते छा चवंदव? माल चवां थो कि जीअं पहुतो हींअर पहुचण वारो आहे गवर्नर, जेको मूंखे ख़बर पई आहे या पहुची चुको हूंदो, हुनखे उतो जो उतो इमरान ख़ान सां ॻाल्हायो। ख़ुदा जे वास्ते तबाह थी वई आहे। तबाह थी वई उतो गवर्नर जो कम आहे। इमरान ख़ान सां ॻाल्हाए त गावतकार को गावतकार या फौज मोकिलियो या रेंजर मोकिलियो, सिंधी ॿार असांजा ग़रीब तबाह थी वेंदा। पंहिंजे घर में खणी वेंदा आहिनि, तो बि उथंदा आहिनि माण्हू। वॾा लाल बची विया, वॾो लाल में हिकिड़ो बेड़ो अची विया। कंदोसि हर दारे जी करप्शन आहे, पुलिस आहे, मर्जी आहे, जिथे किथे सैयद ज़ैन अली शाह, राशन मूर सूमरो, अलीम आदिल शेख, उमर बाप, हिननि खे सलामत फ्रूट आहे। QHE के SUP के STP के सिविल सोसाइटी के लख लख सलाम। बिल्कुलु। अच्छा साईं, जेका हींअर इलेक्शन वेझो अचण जे नज़दीक आहे, त तव्हां छा था सम्झो त हींअर सिंध जी आवाम पीपुल्स पार्टी खे वोट ॾींदी या न? तक़रीबन जेको जहिड़ी हालत मां ॾिसां पियो, 80% आवाम बिल्कुलु हिनखे वोट कोन ॾींदी आहे। पहिरियों हिननि जो कमु लही वेंदो, छो इलेक्शन जो मौक़े कोन ईंदो। इनशाला गवर्नर राज बिल्कुलु लॻी वेंदो, छो जो गवर्नर मूंखे कराची घर में पहुचण वारो आहे या पहुची चुको आहे हुते धरने ते। ॻाल्हि मथे हली वई आहे। उहो पीर राष्ट्रीय साहब बि वरी शेर मोहम्मद खे चयो आहे। शेर मोहम्मद मानी खणाए सोचे पियो अहिड़ा धरने ते। उन्होंने ऑर्डर किया पीर पघारे पंहिंजे मरीदनि खे सभु कयो। मतिलबु हाणे हिननि जो जेको आहे न ॾाढो ॾुखियो आहे। PP जो जेको आहे बच्चो ॾाढो ॾुखियो आहे, जेको मुंहिंजो ख़्यालु आहे बच्चो साहब। अच्छा साईं, ॿियो अर्ज़ु इहो हुयो त हींअर चोॿोल ॿुधण में आया आहिनि ऐं तव्हांजे वाल तां हिकु पोस्ट ट्वीट थी हुई त तव्हां हिन इलेक्शन में सिंध में ईंदव ऐं वर्क कंदव।
इंशाअल्लाह बिल्कुलु बिल्कुलु अच्छा साईं तव्हां हींअर NPP जे तरफ़ां वर्क कंदो छो जो इहो बि ॿुधण में आयो आहे त जमाली ख़ानदान ऐं जतोई ख़ानदान हींअर गॾिजी सियासत कंदा बिल्कुलु PS 36 ते त लाज़मी कबी खणी छा हुजे केतिरो बि ख़र्चु थियो केतिरी तकलीफ़ हूंदी कोशिशि करे दवाइयूं वठी ईंदुसि ॿाॾी सां इंशाअल्लाह PS 36 ते छो जो हिकिड़ो अहिड़ो माण्हू हिन ते रखे छॾियो आहे जेको आहे बोर्ड में कब्ज़ा शुरू सॼो मूंखे ख़बर रोज़ पए थी जेको आहे तूं थियण थियूं 16 लाख रुपया दंड रखनि था वरी माण्हू बनी खपाए पोइ 16 लाख ॾियनि था वॾी हालत ख़राब थी वई आहे बोरे जी जेको ॿार रोज़ डेली वीचारा ग़रीब मूं सां ॻाल्हाईंदा जेको मतिलबु तमामु ग़रीब आहे उहो तमामु घणो ॻाल्हाईंदा अच्छा साईं तव्हां धरणे में जेके वेठल मौजूदा क़यादत आहे इनखे तव्हां कहिड़ो पैगाम ॾींदो बस लाख लाख सलाम आहे सलूट आहे अलाह ताला इन्हनि खे अञा बि ॿुधाए जेको इन्हनि वॾी महिनत कई आहे थी में साईं ज़हन शाह रोए पियो वीचारो उर्जा बि को परवाह कोन आहे हिननि खे को थोरो माण्हू ज़मीर हूंदो आहे को परेशान थींदो आहे हिननि खे परवाह कोन आहे बसि वरी हिकु ॿार यारू ज़रदारी फलाणो ज़रदारी को कापियूं रखियो वेठा पोइ हुननि खे मां लिखियो ख़ुदा जो ख़ौफ़ कयो माण्हू में इश्तार आहे तव्हां पोइ न रखो ज़रदारी ज़रूरी वारो सिस्टम रखियो माण्हू ॿई हालत आहे जो चरिया थिया पिया जीअं छॾिया माण्हू अहिड़ी हालत लॻी पई आहे हिननि खे वॾी मां सिविल सोसाइटी खे साईं ज़ाहिर अली शाह चेयरमैन जेतिरा बि आहिनि जेको बि उते आहिनि हिननि खे लख लख सलाम आहिनि असांजा सलूट सां हिननि खे हिननि इंसानियत जी ख़िदमत जे ख़ातिर पंहिंजी कुर्बानी थी में पिया आहिनि उते पंहिंजा वॾी महिरबानी मोहम्मद मलक शरीफ़ साहब वॾी महिरबानी तव्हां अपडेट ॾिनो पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कयो वॾी महिरबानी